चेतावनी चेतावनी चेतावनी, यह वीडियो केवल मनोरंजन के लिए बनाया गया है। कृपया इसे दिल पर ना ले, वरना हार्ट अटैक आने की संभावना हो सकती है। धन्यवाद। अरे बेटा, तोरा देखे ले दू गो अगुआ आइलो, एगो गांव से एगो शहर से। शहरवा वाला जायदा तिलकवा दिहाव, करबी बियाह हुआ बेटा? नहीं, हम शहर के लड़की से नहीं करबो बियाह मैया। नहीं करबी शहर के लड़की से बियाह, पर दिक्कत की हो बेटा, तिलकवा जायदा दिहाव शहरवा वाला। तोरा तिलक लौको हो मैया, और हमार जिंदगी नहीं लौको हो। अरे बेटा, जिंदगी तोर तो बहुते प्यारा हो, पर शहर वाली लड़की से ब्याहवा काहे न करबी बेटा? बताबो यो सुन। हाँ बेटा सुने ही है, बताओ। शहर के छौरी से नहीं करबो शादी, अंग्रेजी बतियाइतौगे। अंग्रेजी बतियाइते इसलिए शहर के लड़की से नहीं करबी शादी, पर परेशानी की हो बेटा, बतियावे दी है अंग्रेजी, बस काम करल का बता, काम करते घर के यही काफी है तोर बिल्लू माई के। गे मैया काम करेल कहामी त तोरे से लड़तौगे। अच्छा तो ई बात है कि काम करेल का बता हमरे से लड़ते है, पर बेटा बैठल बैठल की करते, काम धाम नहीं करते ते। बैठल बैठल खाली खैतौगे मैया, फैशन में रहतौगे। फैशन में रहते और बैठल बैठल खाली खाते, पर फैशन में किरंग रहता बेटा, तोर माई कुछ समझ लो ना, समझा बेटा अपन माई के। गे मैया जींस पहन के हुकुम चलैतौ नहीं लजैतौगे। हाँ एकर में परेशानी है बेटा कि हुकुम भी चलैते और लजैते नहीं। घरा में खोलतौ फ्रिज एसी कहाँ से आइतौगे। एसी फिरे तो रहता ना है बेटा, और ऐते कहाँ से, काहे कि हमने छुच्छा गरीब ही है, छुच्छा गरीब बेटा। गे मैया दिन रात देखतौ गाना सिनेमा। दिन रात गाना सिनेमा देखतौ मतलब तोर ई बिल्लू माई के जिए ना दतो बेटा, शहर वाली जिए नहीं देतौगे। जिए ना दते तब तो बेटा शहर वाली बहु कम और मुसीबत के पहाड़ ज्यादा रही है। ओ मतलब कि सब ना रहे बेटा, खाली मुहा वाली। लाली लगाइतौ मुँह चमकैतौ। अच्छा मतलब कि पूरा तरह से फैशन बाज वाली रही है शहर वाली, मतलब कि सबसे सबसे पार्लर भी जीतो की बेटा। मैया पार्लर जाइतौगे। अब बेटा तोर बात सुन लियो और हमरा समझ में आ गले कि अब काम ऐसन करबे जेकर से हमर बेटा के जिंदगी खराब ना होवे। गे मैया मनल बेला गुंजन के जिंदगी नरक बनाइतौगे। ना रे बेटा तोर जिंदगी नरक ना होवे ना तो ई तोर बिल्लू मार बेटा। शहर के छौरी से नहीं करबो शादी, अंग्रेजी बतियाइतौगे। दोस्तों अगर आपको खोटा बिल्लू की वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब और साथ में बेल आइकन को भी ऑन कर ले ताकि आने वाली वीडियो का अपडेट आपको मिलता रहे।